नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। आज हमर कार्यक्रम में हमर सगा बन के आए हैं हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध व्याख्याकार पंडित पीलाराम शर्मा जी हमर बीच में उपस्थित हे। अउ काफ़ी साल से यदि हमन बात करन, निरंतर ये मन ह जो है रामायण के क्षेत्र से जुड़े हुए हे, रामचरित मानस जो है ये मन ह जो है जुड़े हुए हैं उखर से। और अलग-अलग क्षेत्र में यदि हम बात करन संगवारी हो, तो शर्मा जी ह लगभग जो है 17 साल से जो है, 17 साल तक, लगभग जो है 17 साल तक जो है शिक्षा के दान करे हे, स्कूल मन में पढ़ाए हे, अउ इंखर मन के बहुत अकन जो है उपलब्धि हे। सब कुछ ला हमन ह विस्तार से जानबो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो देर न करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन पंडित पीलाराम शर्मा जी से। सर, बहुत बहुत स्वागत है आप मन के। सादर सादर राम राम। बने भैया, अच्छा करे हो। जी। जेन कम से कम हमू ला ये बेरा म आप संग जुड़े के अवसर मिले हे। जी। तो आप पूछो भाई, का पूछना है? जी। हम आप ला जवाब देबो। जी, जी। सर, आप मन ह काफ़ी दिन से, काफ़ी साल से जो है ये रामचरित मानस से जुड़े हुए हो, व्याख्या करत हो, कैसे टाइप के जो है ये जो है क्षेत्र में आप मन के जो है रुचि होइस हे? शुरुआत के हम बात करन, शुरुआती दिन में कैसे टाइप के जो है आप मन ह ये क्षेत्र में आए हो? सबसे पहली तो मोर घर म मोर पिताजी ह रामायण पढ़त रहिन हे। जी। अउ गांव के चौरा म सांझ के रोज उन रामायण पढ़े। मैं जब 11वीं पढ़त रहेंव 84 म, तो ओ दौरान मोर संगवारी मन किहिन कि महाराज देख के बोलतेस गा, हमर करा टीकाकार नइ हे। तो मैं शुरू शुरू म मोला लाज लगय, देख के बोले में भी बहुत असुविधा होवय, अउ मैं शर्मा जाऊँ, थोकिन बोलूँ, भाग जाऊँ। धीरे धीरे मैं ह रामायण के एक राम रस सुधा करके पुस्तक पढ़े हूँ। ओकर बाद मोला इतना बढ़िया लगिस राम रस सुधा पढ़े के बाद, मोला लगिस अब तो टीका कर लूँ। जी। अउ सचमुच म वो राम रस सुधा पता नहीं, मोर बर एक नवा मार्गदर्शक बन के आइस। ओकर बाद मैं ह जुड़े हूँ तेन ह लगातार चलत हूँ अभी तक। जी। अउ अभी क्रमशः, समझ लो, ए दौरान मोला राजेश रामायणी महाराज ला सुने के अवसर मिलिन, राम किंकर महाराज ला सुने के अवसर मिलिन, अउ इन मन ला सुने के बाद मोर विश्वास अउ बाढ़ गे, अउ मैं उन्हीं मन से जुड़े हुए कुछ बात मन के शैली म अपन बात ला हिंदी म रखथों, अउ चल निकले हूँ कहले, अउ यही ज़्यादा सही बात है। जी, जी। जी। सर, जैसे आप शुरू में जब आप मन ह जो है टीका करे के शुरुआत करे हो, तो ऐसे आप मन ह कोन ला देखा हो, जेखर जैसे आप मन के जो है मन में ख्याल है, ऐसे कि महू देखरे जैसे टीका करते हैं, व्याख्या करते हैं, वैसे टाइप के कोई ला आप मन ह जो है ज़्यादा सुनत रहे हो, देखत रहे हो? एमा तो सबले बढ़िया मैं ह आपके चैनल के माध्यम से एक अच्छा बात बताना चाहूँ लोगन ला। हमन ह कभू आदर्श बनावन त तीर के कोनो मुखिया ला आदर्श मत बनावन। जी। काबर कि तीर के मुखिया ला आदर्श बनाबो त ओकर नुकसान आगे चल के ये होथे, वो मुकाम ला जल्दी हासिल करे जा सकथे अउ आदमी में गुमान आए के संभावना बाढ़थे। जी। मैं तो अच्छा सौभाग्य रिहिस मोर, जेन ह राजेश रामायणी जी ला मैं सुने हूँ, राम किंकर महाराज ला सुने हूँ, तो मैं ह ए जनम में नहीं, कोनो जनम में ओतका पान नहीं बन सकूँ। वो मोर आदर्श है। जी। जी। सर, आप मन ये सबले पहली एहू बात ला बता देते हो कि जैसे आप मन ला जो है बहुत झन मन ह सुनथे, देखथे, तो ओहू मन ह सोचत होही, महाराज ह तो कहाँ तक पढ़े होही, अब इखर निजी जीवन में अउ का काम बूता करत होही, का, कौन गाँव के होही, ऐसे टाइप के, तो आप मन एहू ल बताते हो। हाँ, आपके प्रश्न तो बहुत मजेदार है, काबर कि प्रायः जब आप रामायण क्षेत्र में जाओ ना, तो आम दर्शक के एके मनसा होथे कि अब्बड़ पढ़े होही। जी। पर मैं तो ये मामला में स्पष्ट कहूँ, रामायण विभाग में मोला लगथे हमर अउ कोनो भाई मन अच्छा पढ़े होही, पर मैं ज़्यादा नहीं पढ़ पाया। मैं 12वीं पढ़े हूँ, जुन्ना 11वीं अउ नवा 12वीं पढ़े हूँ। हाँ, पर सत्संग करे के नाते, बहुत बड़े-बड़े संत मन ल सुने के नाते विश्वास ह बने ऊपर चढ़ गे हे। ओकर से बड़े-बड़े ला आश्चर्य होथे कि 12वीं पढ़ के अतेक बढ़िया कइसे एकर लाइन हो सकथे। तो ये देन रामायण के आय अउ बड़े-बड़े संत मन के सुने के देन हे। जी, जी। सर, आप मन के रहना कहाँ होथे? वैसे मोर गांव, जनम गांव तो ही कपसदा हरे, कपसदा में मैं मोर पैतृक घर बना चुके हौं, पर लइका मन ला पढ़ाए के सेती मोला कुम्हारी में रहना पड़थे। मोर एक बेटी अउ एक बेटा हे। जी। अउ कुम्हारी में आज के डेट में मैं छोटकिन घर उहों बना डरे हौं। जी, जी। सर, आप मन ला याद आत होही जो है शुरुआत के वो दिन, जैसे कोई पहला जो आप मन ह कोई गांव में रामायण करे बर गए रहो, शुरुआती जो है मंच, अब वो पल साझा करना चाहू? मैं तो खैर, मोला कोनो गांव विशेष के याद नहीं है, पर हमन शुरू म साइकिल म सम्मेलन म जान अलग-अलग गांव। जी। और सम्मेलन के एक पद्धति रहे हे, आपके टाइम फिक्स नहीं रहत रहिस हे। कभू 4 बजे बिहंती मिले, कभू देर के 12 बजे रात के मिले, कभू, कोनो टाइम फिक्स नहीं रहत रहिस हे। तो मोर ध्यान नहीं है कि मैं कोनो गांव ला बहुत खास तौर से याद करूं। और अभी भी बहुत अकन दौरा करथौं, लेकिन कोनो गांव मोर ध्यान में नहीं बैठे कि ये दे गांव अतेक अच्छा है कि मोला उही ल याद करना चाहिए। और बस अपन प्रस्तुति दो। मैं तो एक बात कहूँ, कई बार मोर संगवारी मन ल पूछथौं, "ए गाँव में आ रहेन गा हमन पउर साल या कोनो साल?" जी। त संगवारी मन बताथे, "महाराज, पउर साल आ रहेन गा।" पर मैं नहीं जानौं, भुला जाथे मोर दिमाग ह। जी, जी। मोला सिर्फ मोर एके बात ध्यान रहिथे कि मोर ला जेन विषय मिले हे, तेन विषय के प्रस्तुति ला मैं बहुत रसमय बना लौं, अउ लोगन ला सहज अउ सुलभ हो सके, उन समझ सके कि का बोलना चाहत हन। बस एमा मोर ध्यान रथे, बचत अउ कुछ नहीं। अउ मैं कहानी किस्सा के शैली में बोलना पसंद करथौं। हमर राजेश रमायनी जी बोले कहानी वगैरह, वो मोला बहुत भावय। तो बहुत ज़्यादा ज्ञान मोर पास है, इसे मोला नहीं लगे, पर एक बात है, मैं अपन विषय ला लोगन तक पहुँचाए में सफल हूँ, एला त मैं महसूस करता हूँ। जी, जी। जी, बिल्कुल, एकरे कारण ही आप पूरा हमर यदि बात करें तो छत्तीसगढ़ में आप जाने जात हो, फेमस प्रसिद्ध व्याख्याकार के रूप में आप मन ह। जैसे सर, आप मन अलग-अलग क्षेत्र में जो है जात हो आप मन ह रामायण में, जैसे छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर भी अन्य प्रदेश मन में जात हो, का कुछ आप मन ला जो है जैसे छत्तीसगढ़ के बाहर जात हो तो एखर बारे में अपन अनुभव ला बताते हो बाहर? सबसे पहली तो इसे है, देखो, रामायण के बारे में छत्तीसगढ़ के जेन स्वरूप है या कोनो संत ला सम्मान दे के जेन स्वरूप छत्तीसगढ़ में है, मैं आज तक दूसर कोनो राज्य में नहीं देखे हूँ। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन म अतका बढ़िया लगाव है, कोनो बाहर से आथे संत तेकर मन बर, कि ओमन पलक पावड़ बिछाथे ओकर बर। जी। अपन पूरा दिल ल खोल के रख देथे। पर दूसर राज्य म दूसर ला सम्मान दे के परंपरा मैं नहीं देखे हूँ। हालांकि महूँ ल दूसर राज्य में जाए के अवसर मिले हे, और ये लाइन तो आज के डेट म ऐसे है कि मोला अयोध्या में भी गुरुदेव गुरुधाम म ओकर, हमर दीदी माँ के सामने बोले के अवसर मिले हे। अभी ऑनलाइन हमर मन के जेन सत्संग चलथे, तेकरे सेती मोला फर्रुखाबाद जाए घलो अवसर मिले रहिस हे, जेमा अलग-अलग क्षेत्र के विद्वान आए रहिन हे। जी। पर जेन सहजता हमन छत्तीसगढ़िया मन में है, दूसर विद्वान मन में घला नहीं है। अभी मैं मुंगेली गे रहे हूँ, जी। मुंगेली में भी उत्तर प्रदेश के अउ अन्य राज्य के अच्छा बड़े-बड़े आचार्य आए रहिन हे, पर हमर छत्तीसगढ़िया मन जतका लगाव के साथ बात करथन अउ दूसर ला अपना लेथन या दूसर में समा जथन, ये बात हम दूसर में नहीं देखे हन। जी। हाँ, पर ज्ञान के क्षेत्र में हमला तो पाए बर पड़ही, बाहर से पाए ल पड़ही अउ अच्छा लोगन से पाए ल पड़ही, ओकर तो अपन स्वागत करथन। जी, जी। सर, जैसे आप मन ह ये जो, जैसे आप मन ह व्याख्या करथव, तो एखर लिए काफ़ी कुछ आप मन ला तैयारी भी करे ल पड़त होही, पढ़ना है, पुस्तक पढ़ना है और विद्वान मन ला सुनना है, उखर समझना है, उखर गोठ बात मन ला। तो कैसे टाइप के एक तैयारी जो है रथे, ओहू ल थोड़ा बताते हो। वैसे आपके प्रश्न ह तो मोर बर भी बहुत अच्छा है और हमर जेन अउ कलाकार हैं, ओकर मन बर तो ज़्यादा अच्छा है। तैयारी के जहाँ तक सवाल है, मोला लगथे, हमर जतका झन टीकाकार होथे, ओमा सबसे कम तैयारी मैं ही करता हूँ। मोर तैयारी के अलग से कोई माध्यम नहीं है। मोर पास तैयारी बर एके चीज़ है कि मैं कोनो विषय ला बहुत गौर से पढ़ता हूँ, जब पढ़ता हूँ त, और पेपर में बहुत जो बारीकी से पढ़ता हूँ, जेन मोर तैयारी के एक स्वरूप कहे जा सकथे। पर मैं तैयारी बर पढ़े ले ज़्यादा सुने में विश्वास करता हूँ। जी। एक नवा वक्ता भी बोलत हे तो मोला, मैं स्वार्थी शैली सुनता हूँ कि मोर बर एकर करा का है जेन मोर काम के है। जी। और वो नवा लइका भी बोलत हे ना, ओमा मोर बर जेन काम के मिलही तो मैं ओला धर लूँ। अच्छा जी। और अपन विषय वस्तु मोला शामिल कर लेता हूँ मैं। तो लोगन ला ये लगथे मैं नवा नवा गोठियात हूँ, पर ओला का मालूम कि मैं चोरा चोरा के गोठियावत हूँ। और वैसने गोठिया गोठिया के लोगन के बीच अपन बात ला रख लेता हूँ। जी, जी। सर, आप मन ह जैसे अतेकन जो है क्षेत्र में, मतलब अतेकन गांव मन में, अलग-अलग जगह मन में जब गे हो आप मन ह रामायण के दौरान, तो कोई गांव के एक आध आप मन ला याद आत होही झलक, जैसे यादगार कोई पल होही, जेमे कुछ आप मन ला हमेशा जो है अपन याद करत हो, कुछ ऐसे पल? एक ये अम्बागढ़ चौकी क्षेत्र में एक ठो गांव है, मोर नाम तो भुलावत है। वो गांव में एक अतेक सुंदर परंपरा है कि कोनो मंडली ला बारात स्वागत के शैली में मंच तक लेगथे, फटाका फोड़त। पूरा भजन वाले मन ह संग म आगू आगू चलही अउ फटाका फोड़त मंच म लेगथे। अउ मंच म संपन्न होए के बाद फिर से फटाका फोड़त आप ला अपन निवास तक पहुँचाए जाथे। वो परंपरा मैं कोनो जगह नहीं देखों। हालांकि मैं गंगा मैया घलो गे हूँ, पर ये जेन आत्मीयता के परंपरा है, बड़ा लगाव के साथ, वो मोला बड़ा प्यारा लगे है वो गांव के। ओला मैं कभी मन में होथे कि मोरो गांव अपना सकूँ, लेकिन अभी तक अपना नहीं पाए हूँ। जी, जी। हाँ। जी। सर, आप मन ह भागवत भी करथव, कथावाचक हो, तो कथावाचक जैसे हो आप मन ह, तो ये दौरान रामायण भी में जाथव और बीच-बीच में आप मन ह भागवत भी करथव, तो भागवत ये कब से करत आत हव सर? भागवत ह मोर गाँव में चालू है, मोर ध्यान तो नहीं आत है, पर अभी लगभग मैं 35-40 ठन भागवत पढ़ रहे हूँ टोटल। और एक बात मैं ह प्रायः हमर वक्ता मन से सुने हों, प्रायः वक्ता मन ह बामन घर भागवत पढ़े म थोकिन झझकथे, जी। और दूसरा पंडित घर पढ़े म झझकथे। पर मोर खुशकिस्मती ये है कि जतका पढ़े हों, तेमा आधा ले ज्यादा भागवत मैं बामन मन घर पढ़े हों, जी। और पंडित मन घर पढ़े हों। ओकर एक कारण मैं समझथों, पंडित मन घर पढ़े बर एकर सेती भी भागवती पंडित मन थोकिन हिचकथे, उहाँ फायदा नहीं होय, कम पैसा मिलथे। दान ज्यादा नहीं मिले। दान ज्यादा नहीं मिले, जी। तो ओकर घर बाँचथे। और मोर परंपरा हा दान में केंद्र नहीं है। मोर जेन कथा कहे के सोच हे, अभी तक मैं ओला अपन आप में पालन करे हों। मोला का मिलही महत्वपूर्ण नहीं है, भगवान के कथा भर अतका बढ़िया हो जाए कि कुछ नहीं मिली चलही। जी। और वो परंपरा मैं पालन करे के चेष्टा अभी तक करत हों। अभी अभी मैं एक भागवत पढ़ के आया हूँ, आप ला विश्वास नहीं होही। वो आयोजक ये बोलिस कि मैं सिर्फ एक ठो बॉक्स लगाहूँ महाराज, और चार झन सुनबो, आप ला सुनाना है, और मैं बहुत पैसा दान दक्षिणा नहीं दऊँ, आप सुनाहू का? मैं बोलेंव, आप चार झन सुनहू और ओतका दिन सुनहू, मैं बिल्कुल तैयार हूँ, जेन मिलही मोला मोर किस्मत में, तेन मैं पालहूँ। और 7 दिन अभी भागवत पढ़ के आया हूँ, जेमा बहुत कोई ज्यादा वैभव के प्रदर्शन नहीं रहिस हे, न चढ़ावा, न कुछु, न कुछु। और लगातार 4-4 घंटा मैं बोलत रहे हूँ और सुनइया मन बड़ा ध्यान से सुनत रहिन। एक नवा परंपरा के शायद एकर से शुरुआत हो सकथे। जी, जी, जी। सर, आप मन ह, जैसे हमन ह अलग-अलग, जैसे हमन देखथन, भगवताचार्य हो, चाहे रामचरित मानस में टीकाकार, व्याख्याकार, हाँ, हाँ, हाँ। आम जनमानस के बीच में हमन ला, जैसे रामचरित मानस के हमला बखान करना है, प्रभु रामचंद्र के जो है, ओखर मन के गाथा ला हमला बताना है, तो आसानी से और सरलता से, ताकि आम जनमानस ह वो चीज ला अच्छा से पकड़ पाए, कैसे टाइप के हम प्रस्तुत करबो, जेखर से ओमन ह अच्छा से पकड़ पाए वो चीज ला और अपन जीवन में ओला ला सके? हाँ, ये तो बहुत बढ़िया से प्रश्न है आपके। काबर कि कथा के मूल उद्देश्य है लोगन के बीच में ओकर पहुँच होए, लोगन ओला सहजता समझे। अब वैसे मैं आपके चैनल में छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, जेन मन मोला जानथे ते मन एके बात कही, "ए महाराज तो शुद्ध हिंदी वाले।" जी। मूलतः मैं हिंदी भाषा में ही अपन प्रस्तुति देत हूँ, लेकिन ओकर एक फायदा मैं देखे हूँ। मोर हिंदी साहित्यिक हिंदी होथे, जी। जेन म सामान्य तौर पे सहज लोगन के समझ से बाहर कहे जाथे, पर मैं स्वीकार करे हूँ, कहानी शैली में बोलो। जुन्ना जमाना में हितोपदेश के जेन बात होइस, कि कोनो बात ला जब आप कहानी के शैली में बोलहू, तो सिद्धांत भले सुरता नहीं रही, कहानी सुरता रही। जी। अब कहानी सुरता, सिद्धांत अपन आप आ जाही। आ जाही। तो कहानी ला जब बोलहू, तो लोगन जल्दी से ओला स्वीकार करथे। आज लोगन मोला थोड़किन पहिचानथे, तेकर कारण, "ए महाराज बोलही त कहानी जरूर बोलही गा।" जी। ऐसे ढंग से ही जानथे, जबकि वो कहानी में मूल विषय रथे। तो कहानी शैली में बोल के, हम हिंदी में बोल के भी लोगन के बीच अपन जगह बना सकथन। एक बात अउ बता दऊं, जी। अभी जतका नवा टीम पैदा होए तेन ह सिर्फ इनाम जीते बर आत हे, पैसा सोंटे बर आत हे, पर आप पुराना बहुत न्यूनतम टीम पाहू, जेकर उद्देश्य राम कथा के वितरण हे, धन कतका मिलही, वो महत्वपूर्ण नहीं है। और ओमा हमरो एक टीम हवय। जी, जी। हम पहला आबो, नहीं आबो, हमला कोई मतलब नहीं है, पर हमर प्रस्तुति होना चाहिए, कोनो धोखा नहीं देना है। जी। जिहाँ प्रवेश ले हन, तिहाँ कोनो कारण से नहीं जा सकत हन, तो हम पहली सूचना देबो कि भैया हम नहीं आ सकत हन। आप ला मैं एक वाकया बताऊँ, एक जगह हम कोनो जगह जा नहीं पाएन, तो फोन आइस मोर पास, ओकर फोन आइस तो थोड़ा सा लहजा काफी कड़ा रहिस हे। कड़ा रहिस हे, अच्छा। तो मैं बोलेंव कि आप जतका गंदा गाली देना चाहो दे सकथो मोला, मैं फोन नहीं काटों और मैं सुने बर तैयार हूँ। अच्छा। गंदा से गंदा गाली दे सकथो आप, मैं गंदा गाली सुनहूँ, काबर कि सचमुच में मैं आपके आयोजन में नहीं आ पाए हूँ। अब मैं ह सफाई नहीं दूँ, आप गंदा गाली दे सकथो मोला। जी। और मैं बिल्कुल मोबाइल नहीं काटों। तो मोला मोर गलती के एहसास हे, तो ओला सहे बर मैं तैयार हूँ। और कोशिश करहूँ कि कोनो मंच ला हम धोखा ना दन, कोनो भाई ला धोखा ना दन, काबर कि रामचरित मानस या कथा हमला एके चीज सिखाथे, किसी के साथ गलत मत करो, बस। मत करो, जी। तो ओला हम जिए के कोशिश करथन। जी, जी। सर, आप मन के बारे में हमन ह सुने हन कि आप मन ह लगभग जो है 17 साल तक जो है स्कूल में जो है फ्री में शिक्षा दे हो। कैसे टाइप के ये दौरान आप मन ह स्कूली छात्र मन ला जो है शिक्षा दे हो? कैसे मन में विचार आइस हे कि मोला ऐसे करना चाहिए? एखर से आप मन के एक अलग पहचान बने हे गाँव डहान। हम बात करना आपके गाँव कपसदा में, कैसे टाइप के ये चीज़ ला आप मन ह करे हो? 17 साल यही मेर नहीं होए, बहुत साल होथे सर, तेला बताओ। हाँ, ये तो आप मोर जीवन के एक बहुत बढ़िया चीज ला पूछ दे हो। मैं तो कभू ये बात ला बड़ा गौरव से ये बात ला स्वीकारथों, लेथों। हमर एक बड़े गुरुजी रहिन हे फेराराम देसलहरा जी। एक दिन होटल में मैं उनसे कहि परेंव, "गुरुजी, हमर स्कूल के रिजल्ट मन बड़ा खराब आवत गा, पहली तो अतका अतका आत रहिस हे।" वो गुरुजी एक शब्द बोलिन मोला, "महाराज, ये मत बोलो कि रिजल्ट खराब आत हे, मैं आपसे कहत हूँ, आप मोर स्कूल ला का सहयोग दे सकत हो?" तो मैं उनला कहूँ कि आप जेन कहो तेन, तो कल से स्कूल पढ़ाए बर आ जाओ। जी। ओकर एक शब्द रहिस हे, "कल से स्कूल पढ़ाए बर आ जाओ।" और वो किहिन, मैं दूसर दिन से पढ़ाए बर चल देंव। अच्छा। और वो जेन हे अनवरत 17 साल जेन चलिस हे, तेमा मोर गाँव के स्नेह, गाँव के लोगन के विश्वास मोर प्रति। और मैं आप ला बताऊँ, 17 साल के वो अनुभव तो अतेक बढ़िया है कि मैं जब कभी दुखी भी होता हूँ ना, तो वही क्षण मन ला याद करके मैं फिर प्रसन्न हो जाता हूँ। आज मोर कुछ लइका मन विडो हो गए हैं, पढ़ाए लइका मन, ओकर बाद भी आज ओकर संस्कार मैं जब देखता हूँ ओकर घर में, आज उन चलो दूसर शादी कर लीन या अउ कुछ कर लीन, ऐसे नहीं, अभी भी वो परिवार में जाके उन अपन दायित्व ल बेहतर निभात हे, तो मोला खुशी होथे कि ये मोर लइका मन कतेक बढ़िया संस्कार पाए हैं। वो जमाना में मैं नाइट स्कूल भी लगाऊँ। अच्छा। लइका मन संग सूतों मैं ह, वो सबो साल। एक ठो बिहाव में गे रहों मैं, हम आप ला याद कर बताना चाहत हूँ। तो वो बिहाव में हमन गोष्ठी में गे रहेन रामायण के। वहाँ एक पारिवारिक आदमी आए रहिस हे, ओला मैं पहिचानत नहीं रहूँ। वो पारिवारिक आदमी ला जब बोले के अवसर आइस, ओला दे गिस, तो मैं कपसदा गांव में गा अफसर बन के गे रहेंव चुनाव के। जी। वो अपन वहाँ बोलिन, वो दौरान वो बात ला एकर सेती बतात हूँ कि वो ओकर से जुड़े हुए चीज है। जी। वो गांव में अफसर बन के गे रहेंव गा, और जेन तिर बूथ रहिस तेकर बाजू में एक ठो स्कूल लगत रहिस रात के। तो मैं शौक से, का होथे, लइका मन थोड़ा शोरगुल हे, शौक से वो स्कूल में गेंव तो लइका मन के संग एक झन गुरुजी हवय, भुइयां म सुते हे, भुइयां म बैठे लइका मन पढ़त हे। जी। तो पूछेंव, "का ये हा, कैसे स्कूल है, का है?" तो लइका मन भी बताइन कि ये हमर गुरुजी है और हमन रात के स्कूल में पढ़थन। ये गुरुजी हमर संग रात के सुतथे, बिहनिया 4 बजे उठथे, हमू मन उठथन, ओकर बाद ये ह कुछु पढ़त रहिथे, हमू मन पढ़त रहिथन, और ये ह बहुत दिन से चलत है। जी। तो उस गांव के बारे में मैं क्या कहूँ, जहाँ पर इस तरह के सोच का व्यक्ति हो, ये वहाँ बोले वो, मेरी आंखें भर आई कि अरे बाप रे, ये तो उसको याद कर रहे हैं। और वो फिर मेरे को देखे, मेरे से बात किए, तो अच्छा लगा मुझे कि कम से कम कोई आदमी इसको पकड़ा हुआ है। तो सारे बच्चे जब अच्छा बने, और ये दौरान मैं हा लइका मन ला जैसे शहर वाले मन टूर लेगथे, तैसने बहुत टूर ले गेंव। जी। कभू डोंगरगढ़, कभू मैत्री गार्डन, कभी नंदनवन, अलग-अलग जगह। तो मोर मन म एक सपना रहिस भाई, गरीब लइका जेकर करा 1 रुपया नइ हे पेन बर, तेन लइका ल टूर लेगना हे मोला। जी। गरीब लइका जेन 1 रुपया मोला दे नइ सकय, तेन ला मोला डांस करवाना हे स्कूल म। अउ सब्बो अच्छा अच्छा चीज करेंव मैं ओ टाइम। यहाँ तक मोला पढ़ाना हे, तो मैं बांध में लेके जाऊँ लइका मन ला, चलो बांध दिखात हन, देखा देखा के पढ़ाओ, वो पेड़ मन ला देखा, पूरा वो पद्धति से। तो एकर स्नेह इतना मिलिस गाँव के द्वारा कि शब्द में बयान करना। अभी मैं एक योजना हे मोर, अवइया समय म मैं वही गुरु शिष्य मिलन कार्यक्रम करने वाला हूँ। जी। ये जतका पढ़ाए लइका हे, वो सब ला बलाबो हमन अपन स्कूल म, अउ हमन शामिल होके फेर से वही दिन मन ला याद करबो, थोड़ी हाँस लेबो, थोड़ी रो लेबो। जी, जी, बिल्कुल सर। वाकई में सर, आप मन के जो है ये प्रयास रहिस हे, वाकई में आप मन ला जो है सफलता मिलिस हे, ओखर परिणाम स्वरूप आज आप मन ह ये जाने जात हो। सर, शुरुआत के जैसे आप मन ह बात करन, तो जैसे आप मन जब रामायण मंडली जब शुरू करे हो, तो शुरुआत में का नाम से चालू करे रहो, अभी का नाम से चलथे? वैसे हमर मंडली जेन हे, तो सरस्वती मानस परिवार कपसदा के नाम से चलथे। अउ शुरू से मैं जब जुड़े हूँ, वो पहली से मंडली रहिस हे। हमर गाँव में दू मंडली हे, एक शिव मानस मंडली अउ एक सरस्वती मानस मंडली। तो मैं ह सरस्वती मानस मंडली में जुड़े हूँ अउ सरस्वती मानस मंडली जुड़ के उही में सेवा करत रहे हूँ। आज भी वही नाम हे हमर मन के, ओला हम बदले नहीं हन। अभी कुछ दिन से थोड़ा सा हम कलाकारी में परिवर्तन एकर सेती होए हे, वो कुछ हमर पारिवारिक समस्या के परिणाम के वजह से अब हमर नवा लइका मन फेर आ गे हें। जी। अउ हमर टीम चलत रही। नवा लइका मन के आए से मोला विश्वास बाढ़िस हे, मोर टीम के उमर बाढ़ गे। जी, जी। हाँ। कतेक झन हे सर आप मन के टीम में? वैसे हमन जब प्रतियोगिता में दौरा करथन तो नौ झन ओमा वांछित सदस्य मांगे जाथे, तो एक गाड़ी में 10 झन कम से कम आथन। अउ हमर चूंकि लीला मंडली भी हे, जी। तो हमन ह वैसे गिनबो तो 30 झन से कम नहीं हन, पर जब जाए के बारी आथे तो छह झन लटपट होथे। अच्छा। जी, जी। सर, जाए के बेरा होवत हे, जात जात हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का कुछ संदेश देना चाहू? जैसे आप मन ह मानस से जुड़े हो, रामचरित मानस के जो है आप मन बखान करत हो अलग-अलग जगह में जा जाके, तो अभी के जो युवा पीढ़ी हे अउ हमर चैनल के देखइया जम्मो संगवारी मन ला का कुछ आप संदेश देहू? वैसे मोर मितान नाम के जेन आप चैनल चलात हो, ये तो हमर सबो झन बर, बल्कि मोला लगथे गांव के क्षेत्र के हमर सबो कलाकार मन बर तो बहुत बेहतर कार्यक्रम लेके आप आत हो। इही बहाना यदि मान लो कोनो भाई, नवा भाई ल भी उत्सुकता होथे कि महूँ यार ये चैनल में गोठिया लेते हूँ, ये चैनल में गोठिया के मैं मोरो अपन प्रस्तुति दे लेते हूँ, तो एक जगह बन गए हे कि एक नवा से नवा लइका घला ह आपके चैनल के माध्यम से अपन खुशी ला जाहिर कर सकथे, या कह सकथन हमर गांव के लेवल म अइसन कोई माध्यम नहीं है, हमर मीडिया के माध्यम, जेन में हमर गांव के लेवल के कलाकार मन ला प्रोत्साहन मिले। और मैं तो आप लोग बहुत साधुवाद देत हूँ कि हमर गांव के स्तर के छोटे-छोटे कलाकार, आप बड़े कलाकार मन के घलो इंटरव्यू लेत हो, लेकिन छोटे कलाकार ला यदि आप अपन जगह एक प्लेटफॉर्म देत हो, तो ओला आगे बढ़े बर बहुत बढ़िया माध्यम बनही मोर समझ म। तो मैं तो आप ला साधुवाद देत हूँ, आप ला बहुत बधाई देत हूँ कि छोटे कलाकार में आप ये पावर बूस्टर देवत हो कि उन मन ह बड़ा उत्साह के साथ अपन कार्य ला आपके माध्यम से प्रचलित भी होही और अपन कार्य ला उत्साह से करके हमर छत्तीसगढ़ के सेवा करे, छत्तीसगढ़ के बहाना देश के सेवा करे और देश के बहाना वो अपन सेवा घलो इही म कर लिही, जेमा दाई ददा के सेवा घलो शामिल हवय। अब बहुत बहुत धन्यवाद आप ला। मैं तो वैसे समझ लो मोर अपन कोई विशेषता नहीं है भाई, पर आप ओकर बावजूद यदि मान लो मोला इंटरव्यू के योग्य समझे हो, तो मैं आपके चैनल ला बहुत जोर से धन्यवाद देत हूँ, आप ला धन्यवाद देत हूँ, आपके असिस्टेंट ला धन्यवाद देत हूँ कि दोनों मिलके महूँ ला थोकिन कुछ बोले के अवसर दे दे हो और अपन दुख पीरा गोठियाए के अवसर ए मामला में मिले हे। मोला तो आप फिर से एक नवा जीवन दे देव, कहि लो, नवा उत्साह भर देव कि जुन्ना बात मन ला याद दिला के। हाँ, जहाँ तक हमर सुनैया संगवारी मन के सवाल है, माता बहिनी मन के सवाल है, हमर छत्तीसगढ़ मूलतः रामायण के आधार पे जीथे, कौशल्या के प्रांत होए के नाते। अउ जतका सहजता हमर छत्तीसगढ़ में हे, वो दूसर कोनो राज्य में नहीं हे। बल्कि भारत यदि विश्व में प्रसिद्ध हे कोनो नाम से, अपन संस्कार के नाम से, तो ओकरे सबो चीज ला जीवइया हमर छत्तीसगढ़ हे, जेन बिल्कुल उही आधार पे हे। तो ए संस्कार ला बनाए रखे बर मैं रामायण में जुड़े के आप मन ला अपेक्षा करथों, आप रामायण में जुड़ो। दूसर, नशा से बाँचो। दो तीन बात मैं युवा मन से कहना चाहूँ। पहला, नशा हमर युवा ला खोखला करत हे। दूसरा, मोबाइल में अभी ऐसे जुड़ गए हन कि मोबाइल हवय तो बाजू ह कटे मरे कुछु होय, सिर्फ हम फोटो खींचे में तैयार हन। तैयार, जी। अउ एक बूंद सहयोग करे बर तैयार नहीं हन। तो हमर संवेदनात्मक जेन जीवन शैली हे, ओला हम मोबाइल के सेती छोड़न मत। दूसर के दुख में सहयोग करे के आदत हमर बने रहे, ताकि हम रामायण के जेन सिद्धांत हे, तेन ला इही बहाना प्रस्तुत कर सकथन। इही मोला आप सबसे निवेदन हे अउ आपसे आग्रह हे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, अउ हमर चैनल में आए हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद देवांगन भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई वर्मा जी, जी। अउ साधुवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध व्याख्याकार पंडित पीलाराम शर्मा जी, जिखन मन से हमन गोठ बात करे हन। तो संगवारी हो, हमर मन के गोठ बात, हमर मन के इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, अपन मया दुलार देवत रहू। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन भीषम वर्मा के संग कपस्ता गांव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।